भैं असी सई री आपणे। हाँ। के हेलो दूध दे। हेलो दूध के देगा, थाने मजो आई जाएगा, असी भैं दूंगा मूं। अच्छा। मूं के कई रो घनश्याम भाई, डिफेक्टिव पीस नी राखूं मूं, अच्छी क्वालिटी रो आइटम है आपा सब। वो तो मैं नाम हुण्यो काफी, गोबरलाल जी। नाम तो खूब साले, आपणो गोबरलाल नाम थी तो आखो गांव में प्रसिद्ध हूँ मूं, आपणे एरिया मेरे एरिया में सब में। नी, वो तो ने मदन भैया मिलियो मने। वणा क्यो कि गोबरलाल जी कन जाजो। हाँ। मैं क्यो गोबरलाल जी नाम है तो भाई पांच छह टांडा में रेवा वारो आदमी है, कोई न कोई तो अच्छी नॉलेज है वन्ने। हाँ, हाँ, नी, नी, फिर मदन भाई रे वहाँ कई है कि टांडा सब आपणे यां थी गया थका है। अच्छा। मार बेटा मदन ने वहाँ से टांडा सब आपणे यां थी गया थका है। मूं के कई रो कि एक एक टांडो आपा दे री के मदन। हाँ, घणा ही टांडा है यार वणा घर में तो। वणा घर में, आखा घर में टांडा टांडा है, सब आपा दे री क्या? कदी शिकायत रो मौको नी दीदो भाई। हाँ, नी, नी, बढ़िया, बढ़िया, अच्छा। हाँ, नाम हुण्यो मैं। मूं के कई रो थाने टांडा के करे, आपा कने गाय है, भैंस है, बोकड़िया है, कुकड़ा है, मुर्गा है, हांप है, विसु है, गोयरा है, केकड़ा है, वो कोबरा है, अजगर है, सब राखी क्या पाए तो। अच्छा। सब आइटम है। ये के पेला कई मोगली रहा था का हो कई? ये मोगली नी रहा था का? हाँ? ने वो के आइटम सब पालनो पड़े, मूं के मारो धंधो अणाती साले जी जनावरां थी। हाँ। तो मने सब राखना पड़े, मूं के कई रो के मार पे खड़गू भी है थाने रे कोई सेम। हैं? मैं थाना तो मोटो खड़गू राखी जो। हैं? थाना तो मोटो खड़गू, एक शत्रुमुर्ग पाई दे, क्यों सेम थाने की शकल मले। दो ही नुबा कर तो मालूम पड़े शत्रुमुर्ग कुण है, मनक कुण है। हाँ, हाँ, यार, आपणे ये अशा तो नी सई रा जनावर, आपणे तो खाली भैंस सई री जो दूध दे दे अच्छो। अच्छा, मूं दूध वारो टांडो पकड़ो था, साला, आओ, ये मैं निकला था। लाओ घनश्याम भाई, पेलो प्रोडक्ट देखो आपणो। अच्छा। या पेली भैं है, देखो, मेरे नी जाणो। सेठी थी। सेठी थी उबा रेन देखो आराम थी। देख री, बढ़िया देख री है तो। बढ़िया के करे, घणी जोरदार भैं है। अच्छा। या कुश्ती खेला वाली भैं है। हाँ, कुश्ती खेले या भैं मारी बेटी। अरे, आपणे कुश्ती उश्ती वाली नी सई री, आपणे तो घर संदी भैं सई री। तो या घर संदी तो एक मार संदी थोड़ी है कई। खाली अंडर नियम ऐसो है। हाँ। दो बिट्टे देगा न वेर बाद दूध दे। हाँ। तो का? पेला दो बिट्टाई देन पसे दूध दे, वो कई है। हाँ। कि ने नाना थी मोटी यां कई दी है। हाँ। लाड प्यार थी राखी मारी बेटी वगड़ी। नी मालूम है कि नाना सोरा ने मोटो करा 15-16 साल तक आपणी बात माने, वेर बाद वगड़ी जा मारी बेटो। हाँ। लाड प्यार थी राखो तो वगड़ी जा। वगड़ी जा। बाकी अगर ईगो घणो है इनमें। हाँ। ईगो घणो है ने थोड़ो के कही दो कि यार ईगो पे लई लेवा। अच्छा। हाँ, सेल्फ रिस्पेक्ट ने सबसे ऊपर राखे, अबे घणी जोरदार भैं। हाँ, जोरदार भैं, मतलब दो बिट्टे देगा ही देगा, फाइनल है। दो बिट्टे तो खानी पड़ेगा, दूध काढ़नो है तो। सालो बिट्टे इटा देलांगा, पर दूध कतरोक दे री है? दूध, दूध नी दे। हैं? दूध, दूध नी दे। तो? या पनीर दे। पनीर? हाँ, अभी करक्या होगा ना पनीर, ऐसी ऐसी करक्या निकले पनीर के अंदर। का? वो सिस्टम ये है, कने नाना थी मोटी की थी, जदी रो मैं हिकायो ने। हाँ। कि बेटा, घर धणी ने दुख नी देखनो। आपणे कई करनो, थे काढ़ो दूध। हाँ। दूध काढ़ी ने वण में नींबू निचोड़ी ने, हाँ। पसे वणाओगा दही। हाँ, दही। दही रो वणाओगा खाइटसा ने घी। हाँ। वण में निकालोगा पनीर। हाँ। पनीर जमाओगा, कतरी मेहनत लागी? बड़ी मेहनत लागी। दो नींबू री चुस्की दो अन्ने दे, भन्नड़ पनीर काढ़ी ने देगा आपने। हाँ। हाँ, पनीर काढ़ी ने मेहनत कट नी करनी पड़े आपने। यार, आपणे यो पनीर अनीर नी सई रो यार, आपणे सा पीणी खाली, एक दो टाइम सा का पियो यार, दूध सई रो। सा पीणी कई यार? भाई, सा वाली दूसरी भैं है यार, या तो पनीर देगा यार। यान सई री दादी, या का बात है? सेठ रो दादी हिंगड़ा पोई देगा। हाँ, पर यान सई री यार, या तो मारे भी घणी जोरदार यार। या तो सबसे कम मारे। हैं? दूसरी गायां भैंसा तो और खतरनाक हिंगड़ा पोए डायरेक्ट। मार धाड़ पे विश्वास राखे भी तो डायरेक्ट हिंगड़ा पोई जाएगा। आओ देखें आप। नहीं, नहीं, आपणे ऐसी पारिवारिक भैं बताओ यार, जो ताकि ढांडो बताओ, अशो के माने परिवार में पूरी भी जाए ना, दूध भी आव दे। वाह, सालो दादी, मूं थाने एक और अच्छो बढ़िया बताऊं। चालो, चालो। आओ घनश्याम भाई, यार ये गाय, या गौ माता देखो आप। अरे वाह, यार। बहुत जोरदार गाय है यार, बहुत शानदार। देखो, उनको कलर देखो। जोरदार लागी री, पूरी black and white है। आगे थी ब्लैक है, वस में थी व्हाइट एंड पासे थी केलूड़ा। मुकेरो टॉप मॉडल है यार, सबसे बढ़िया है गाय। अच्छो कॉम्बिनेशन है यार। अच्छो कॉम्बिनेशन है, बहुत बढ़िया व्यवहारिक गाय है, तो शानदार गाय है। तो यार, जैसी जोरदार लागी री, वतरो दूध भी दे री वेगा। दूध 10 लीटर दूध दे यार। थारी तो ने 10 लीटर। 10 लीटर। आखा गाम ने सा फायदा एक टाइम में। 10 लीटर दूध दे महीना रो। महीना रो? हाँ। महीना रो 10 लीटर दूध दे। महीना रो 10 लीटर दूध है, तो ठाली है क्या बार थोड़ी जो 10 लीटर दूध देगी महीना रो? एक दन रो कतरो देती वेगा मतलब या? या देती है गिलास खान, गिलास ऊपर डेढ़ गिलास हो जा। अतराक दूध में कई करूँ मूं? घर में 15-20 जणा है, अतराक सा पिए के पसे अतराक में दूध में सा बने की? अरे तो थोड़ा जणा कम कर दो नी, थाने पूरी भी जागा है। नी, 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 ऐसो कई नी, यूं तो आपणे है गाया, दो चार गाया बंदी करे। अच्छा। पर वी कई दूध नी दई री अबार। अच्छा। यूं तो आपणे गाया में घणो ध्यान है। अच्छा। गौ माता है के, वणा सेवा करनी। गौ माता की सेवा साव करनी कई। आपणे हाल फिलहाल में दूध देवा हरकी सई री। दूध देवा हरकी सई री तो पसे यार, या तो कम दूध देगा यार। तो कम दूध में तो यार नी है समझ। बस चलो, वैसे मैं लाड़की भी है यार। दूसरी दूँ, आओ। चलो देखो, दूसरी बताओ। हाँ भाई घनश्याम। हाँ। आ। चलो। क्या? या तो कई गाय नजर नी आई री मने। या कई रही देखो नी, ये छोटकी। हैं, या रही तो की, या छोटो बछड़ो टॉप मॉडल ये रही तो की, देखो नी। टॉप क्या है? तो सपा बेस में थी बेस मॉडल है, नानोक सो लागी रो। नानोक सो है तो बछड़ो है के हाल ये तो के। अच्छा। हाँ, तो यो लई जाओ, थाने यो जमी जागा। मारे कई जमी जागा, मतलब यो बछड़ो? थाने अइते जमी जागा का आज मूं थाने मोटी गाय दई दूंगा। हाँ, हाँ। थाने हाइट रे हिसाब थी मोटी दई दूंगा, थाने ऊबो ऊबो दूध काढ़नो पड़े कई मतलब। अंती या लई जाओ, थाने आराम थी दूध निकल जागा, थाने हाइट रे हिसाब थी जमी जागा। मतलब मारी हाइट छोटी है यार, सपा मूं जमीन में भराई सको, यूं कई ना दे। तो कई नी, मतलब यूं का है, मूं जो यार, देख लो थाने यार जमतो है तो बढ़िया घणो प्यारो बछड़ो है। अरे तो इने लई जाऊंगा तो अतरे 2-4 साल, 5 साल वो दूर री बात होई जाए तो पसे कदी मार पोता अन सोरा थोड़ी वई जाते तो। अच्छा? हैं? कई कोई 2 साल में आई जागा। अरे पर अश्यो नी सई रियो, मैं कहे थे मारे दो चार गायां है घरे, अबार हाल फिलहाल में दूध काढ़ा हरकी सई री आपणे। अच्छा, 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 अच्छा। वाह, हालो सही, दूसरी बताऊं, यहाँ, या तो वैसे भी घणो प्यारो। थाने डॉक्टर हमजी री डेयरी देखो। है, अड़ान के मना डांडा सरावा रा। हैं? डॉक्टर हमजी री है। अरे मार बेटो, मार लाल, मार जीवती बात तो हो। चलो, आओ, आपणे राम प्यारी देखो, राम प्यारी। आहा, या तो जोरदार लागी री यार, है? बहुत बढ़िया गाय है, एक अतरी हपूत गाय है नी। हाँ। हिंगड़ा पोवे ने मारे ने कट कई कोनी पिटी नी बतावे कदी आज तक। घणी जोरदार। ब्लैक कलर री सबती बढ़िया, मारे सबती प्यारी गाय है। जदी के कट आज तक कंडे पिटी नी दी ने। जदी कई घणी हपूत गाय है। बस अशी तो सई री आपणे। अशी सई री के बहुत शानदार, देखो कलर देखो आप। हाँ, अरे जोरदार ब्लैक थार, ब्लैक स्कॉर्पियो है कोनी जू। जदी कई नानी थी मोटी मार खोरा में भैया। वाह। हाँ। या गौ माता बढ़िया लागी री मने। हाँ। या कतरो दूध दई री? या दूध दे 13 लीटर। एक महीना रो? अरे, एक महीना रो थोड़ी देगा, एक महीनो किने के? अरे वाह यार, यो तो सई रो मु, अशी सई री आपणे। हाँ, 6 महीना रो दे यार, 13 लीटर। 6 महीना रो 13 लीटर? 6 महीना में 13 लीटर दूध दे आगो, 13 लीटर। पर या तो अणी हिसाब थी तो एक साल में खाली दो दाणे सा पीवाई री। हैं? खाली दो दाणे सा पियांगा मैं साल में। जणी हिसाब थी थाणो परिवार है, दो बार, एक बार भी आवे कदी कदी। अब इसिन राइट यार, तो कई थोड़ो बाकी बताओ नी यार, ताकि डेली दूध देवा हरकी सई आपणे। डेली दूध देवा हरकी? हाँ। हाँ, कई बात नी यार, डेली दूध देवा हरकी बता, सालो में यार, चलो पाछे साइड में। चलो, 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 चलो। हाँ। चलो। चलो। ये आओ। चलो। अबे लास्ट सबती बढ़िया चीज बताऊं तने, अंती ज्यादा दूध कोई नी देते। कई बात की थी? हाँ, आपणे जैसे ठंडा है, वणा में सबती ज्यादा दूध है ज्यादा। वाह यार, बढ़िया है। कई रो दन रो 15-15, 20-20 लीटर दूध भी दे दिया कदी कदी। सबती ज्यादा दूध देगा तार घर संती जमीन का लई जाए, पैक कर दूं मैं बार सारे। अच्छा, पैक तो कर दे, पर यो तो केड़ो है नी। अरे तो केड़ो हो ने गाय हो ने भैं हो, थारे कई काम, थारे तो दूध ती काम है नी, लई जाने। अरे पर यो केड़ो है। केड़ो? ओ थारी भाई रे, तो केड़ो है यार। वो तो कई रो मु, या तो वेंडा हो के केड़ो दूध थोड़ी देगा। वाह तो कई रो मु, या बात तान ध्यान रखनी तो। अरे नी नी, अटे कई पेला गा बांधी रखी थी के, तो मु हमजो गा बांधी में ध्यान नी रखियो, तो केड़ो है तो। ये तो दूसरो बताओ, गा बताओ नी। हाँ, गा बताओ तो नंदी भगवान है तो, वाह, चलो, चलो, गा बताओ तो, आओ। चलो। आओ, एक बार भी देखी लो साहब, अणा में भी देखी लो, कशो अणा में थी प्रोडक्ट जमी रो वे के, तो ई भी एक नंबर है। पर ई तो बोकड़िया है। बोकड़िया वई गयो तो कई वई गयो, ई भी दूध दे अच्छो। और मु के कई रो पारवा में भी थाने बढ़िया दिक्कत नी आवेगा, कम सा कम बंदी जागा, कम खागा, ने दूध अच्छो हेलो देगा थाने। अब मारे भैंस आई री यार, हेलो दूध दे, बोकड़िया आई। अरे, मु के कई रो भैंस आई री के? 3-4 महीना अच्छो खवाड़ जो भैं बणी जागे। हाँ? सब खान पान ऊपर डिपेंड है। अच्छो बढ़िया दापी ने खवाड़ोगा, ई भैं वणवा में कट भी देर नी करेगा, 3-4 महीना में भैं तैयार। अइते वे कई भैं बोकड़ी में भैं खवाड़ी दोगा, आओ तो भैं वणी जागे। अई तरह से, अई तरह से। उ देखो, उ आदमी देखे रो थाने, उ काम करी रो। हाँ। उ मान्या काम करे। अच्छा। उ बन बनाड़ खावे भी अच्छो बढ़िया, ई दूध निकाले के ढांडा भैंसा रो बोकड़िया रो। हाँ। मार बेटो 50% दूध एकलो पी जा पेला, पसे मन 50% मले। अणती उ के खावे पी हेलो तो उ देखो पहलवान हरको होई रो, पाड़ा हरको होई रो। हाँ, पर यो कई संभव है कि यो कई बोकड़ी भैं वणी जा कई? वणी जा, आप ही कम खावा पिया, देखो आप ही कमजोर है। हाँ, हाँ, वो तो है, पर गां पे बताओ मन थोड़ी बहुत। गां पे सही री जान तो गां पे होते जा, चलो। चलो। हाँ भाई घनश्याम। हाँ? थाने सब बताई दी, नी जमी री थाने कसी भी। हाँ, हाँ। एकमात्र थाने बताई रू मूं या गा कारा कलर री। ब्लैक। हाँ, या एकमात्र असी गाय है आपणे प्लेटफॉर्म में, हाँ, कि थे कोगा अतरो दूध देगा। कई बात कर रहा? जल्दी कई। थे कह दो 5 लीटर दूध देणो, हाँ। 5 लीटर देगा। थे को 15 लीटर देणो, 15 लीटर देगा। 50 लीटर तो 50 लीटर नी, 1 कुंटल दूध भी देणो अगर लाइन देगा। तो अशी तो सही री आपणे गां। जस तो फिर या लाई दो, आका मशीन दे दो। यार, दूध घणो दे री यार, या तो है। दूध तो हेलो दे। कई तर दे, मतलब, ये हांजे कतरो दे? हांजे थाने गाम री दूध डेयरी बंद वेगा, वहां तक दूध देगा यार। दूध डेयरी बंद वेगा वहां तक? हाँ। वो कई तर मतलब? वो इतर सिस्टम है कि कई है कि अन्ने कोगा के, हाँ, कि 5 लीटर दूध लाणो, तो या डेयरी पे जागा, 5 लीटर दूध डेयरी लाई ने थाने घर लाई ने देगा, ने मुंडा में खाली ठामड़ो पकड़ाणो रहेगा थाने। मुंडा में ठामड़ो पकड़ा, दूध डेयरी पे जागा, वहां थी दूध लाई ने देगा। हाँ, खाली एक बार ने डेयरी बता जो थाने गाम में दूध डेयरी क्या है, पर बार ये तो वाकफ हो जाएगा कई। तो या खुद नी देगा? या खुद दूध देवा पे विश्वास नी राखे। का? या के लालच थी रोक पारे ठंडा। वो कही है कि हम आज पारी लीधा, फिर काले पासा छोड़ी दा, ठाले वही छोड़ी दा, जहाँ तक दूध दे वहां तक पारे लोग ने मार बेटा छोड़ दे जंगला में। अणती या दूध देवा में विश्वास नी राखे, काम धंधा विश्वास राखे कई। अरे मतलब दूध डेयरी थी दूध लाइन देगा? हाँ, दूध डेयरी थी दूध लाइन देगा। नहीं, आपणे तो अशी टांडो सही रो कि यार खुद दूध दे नी। खुद दूध दे तो बस दूसरा नंबर ही जो गाय बताई थी, वा सही चाटे पर। हाँ, सालो, वा, वा दई जो यार थे तो। वा सालो देखा, वा, वा लई लो है भाई। चलो। बाकी के गा लई जाओ तो पार जो ऐसो नी है कि दूध देनी बंद कर दे, छोड़ दो कई। नी, नी, नी। अणी थी मैं अतरा ठाला डंडा वे रही है कि गौ सेवा सबती बड़ी सेवा। नी, नी, ऐसी थोड़ी करा। आज मूं कई तरह में करे है दो चार गाया।